ए चंदवा बइगा गा, हवा ये मुंडा धरे डंडा, चंदवा बइगा गा। पूजा उजा होगे, त सब भुला गे। अब एमेर हमी मन बसावन, देख ना। भाई, मैं कहत रहेंव यार, अब 9 दिन ले सेवा तो करबो, तेकर ले ना 9 दिन ले सुन्ना रही, त एकाध दिन जस गीत करवा देथन, नहीं तो फेर एकाध दिन एहे करवा देथन झांकी गीत होगा, त आने वो लगही थोड़ा, थोड़ा एहे बने रही कहत होगा। गाँव हा सुन्ना घलाक नहीं लगही मैं कहिथंव, जाने, त मैं सोचे हंव वइसन हे, अब तुमन के का विचार हे ते बतावा। बने तो कहत हस भाई, लेकिन तोर बाबू ल पूछे परही, अउ भैरा कका ल पूछे परही यार, काय कहत हे ते यार, ओमन सियान आय, जानत हस तो, हमन के कहे ले थोड़े होही भाई, हई। अउ का चलत हे भाई, बने बइठे हव यार, दुनो के दुनो मस्त हे मेर। का चलही भाई, रखवारी करत हन यार, तुमन तो एती एती घूमत हा भाई, त हमी मन हवन, कइसे भाई रे? हाँ भाई, ये मन तो घूमते हे यार दिन भर यार, देख ना। भाई, मोर दिमाग में एक आइडिया आए हे यार, तुमन ला अच्छा लगही त बतावा, बताहूँ। हाँ, हाँ, बता ना भाई, का आइडिया ते लगा, हमन सुनबो गा, अच्छा लगही त करबो भाई, उसन हे, बता। मैं कहत रहेंव भाई, जस गीत वस गीत करवातेन कहत रहेंव, त का हिसाब आही, अउ उहू मन आही भाई, त देखे मिलही यार कम से कम रोज भाई। कइसे भाई, हई, उसन हे करथन यार, जस गीत करवा देथन भाई। बने तो कहत हस भाई, लेकिन भैरा कका अउ सरपंच ला पूछे परही यार, काय कहत हे ते भाई, ओमन काय, ओमन सियान हे भाई, ओमन जानही, आही त पूछबो ओमन ला, बताही त करबो उसन हे। अभी तो आई कती आत रिस हवय, भैरा कका अउ सरपंच ह, मैं देखे हंव आए हे त भाई, आत होही हू मनी कती, दुनो कोई गोठियात गोठियात आत रिस हवय, त मैं ओमन ला अघवा घलेंव। ले नान देन भाई, आही त पूछबो, का कहत हे ते उहू मन, लेकिन करना चाहिए यार उहू मन ला, हई सियान आदमी त गाँव म जस गीत होना जरूरी भी हवय, तब देख अब काय कहत हे ते ओमन, करवाही तभो ठीक हे। कइसे चुपचाप हवा जी, ए मेर बाजा उजा नी चलात हवा, हई दुर्गा बइठारेन त अइसनहे बइठारेन जी, बाजा उजा चलावा गाना उना मस्त, हई तहू मन ह देखथव त एकदम सुन्ना सुन्ना कर दे हवा ए मेर ला। देख सरपंच, ते फेर काय काय किथस, गांजा उंजा किथस, गांजा उंजा ए मेर मंगा के काय करबे, हई दुर्गा भगवान मेरा, तहू ह देखथव त गांजा उंजा किथस। निच्चट भैरा हस कका, देखथव त तहू ह गांजा उंजा नी कहत हंव गा, बाजा उजा कइसे नी बजात हा बाबू रे कहत हंव ए मन ला, जाने गा कका, गांजा उंजा नी कहत हंव। भोरहा हो गे बाबू, काय करबे जानत तो भैरा आदमी, थोड़ा झिझकिया कहे कर सरपंच, तहू ह लइका मन कस गोठियाथस। बाजा उजा कहे त याद आ गे सरपंच, मैं कहत रहेंव, जस गीत वस गीत करातेन कहत रहेंव, बने धमाक के मांदर बाजतिस, त गाँव ह थोड़ा गूंजतिस घलाक, जाने सरपंच, त मैं किथंव, उसने जस गीत करवातेन किथंव, एकाध दिन झांकी निकलवा देबो, कइसे? बने आथे मन त तोर। कहे बर तो बने कहत हस भैरा कका, फेर एक भाखा लइका मन ला पूछ लेतेन, एमन के मन आथे कि नहीं ते, अउ का हे रेख देखी मन करही, करवाबो त, त पूछ लेथन एहू मन ला भाई एक घा। देख सरपंच, फेर ते उल्टा सीधा गोठियाथस, ई करा मूत लेथन किथस, हई, कहाँ बनही ए मेर, ओती जा ना भाई, सेप्टिक बने हवय, तो कती ले मूत के आबे, तहू हा। एक भाखा पूछ लेथन कहत हे कका, हमन ला गा जाने गा, मूत लेथन कि के नहीं कहत हवय। हाँ, जावा बाबू, तुमन रमनिया मन ला बलावा, जस गीत गाही, अउ तुमन तो जानत हा, मैं मांदर बजाथंव, हई, कस के, त ए सरपंच घलाक कहत रिहिसे गाना गाथंव कि के ओ दिना, त ए सरपंचो गाना गा दिही, अउ मैं मांदर बजाहूँ, अउ गाँव म हांका घलाक परवा दुहूँ, टहलू करा, अउ तहाँ सांझ के करथन तहाँ जस गीत। हाँ, हाँ, भैरा कका, जाथन बलाए ला सबला, हमन सांझ के आथन तहाँ बला के सबला। इंतजार के बेरा खतम हो गे हे, हमर जस गीत पार्टी वाला मन आ गे हवय, हमर भैरा कका ह खड़े खड़े मांदर बजाही, तेला ध्यान से सुनहू संगवारी हो। अउ मोर जानू मन घलाक आ गे हवय, ए दे जस गीत सुने ला, त एती ध्यान मत दुहू तुमन, जस गीत कती ध्यान दुहू। अबे साले, चालू करवाए नहीं हे जल्दी, एती ध्यान मत दुहू, ओती मत ध्यान दुहू, कोन देखियो बिलई ला, हई? चुपचाप चालू करवाओ। बोल दुर्गे मैया की जय। चला, चला, चालू करा ना गो, जल्दी, लइका ह रोही फेर, घर कती उठ जही त, तहू मन अब्बड़ टाइम करत हवा। चल तो का, भैरा कका, बजा मांदर ला, जल्दी, अउ गाना लगावा। ए चैत के महीना दाई आबे मझनी, बोरे बासी संग म खवाहूँ तोला वो पताल चटनी। गाद गाद चकनक, गाद गाद चकनक, गाद गाद चकनक। धटकिन चपक, धटकिन चपक, धटकिन चपक। ए चंदवा बइगा गा, हवा ये मुंडा धरे डंडा, चंदवा बइगा गा। लींबू काटा अउ देखावय चंदवा बइगा गा। दे सड़ासड़, दे सड़ासड़, चंदवा बइगा गा। बने सही गाना गावा ना गा, काय काय गाता हो? चंदवा बइगा वाला, माता उता के लगावा ना एको ठिन, बने सही। हाँ, गवात हो ना वो, ये दे आप। लेवा भाई, ओ दे, माता राम के घलाक फरमाइश ला पूरा कराओ, एक आध ठे बने सही गावाओ। ले तो गा, भैरा, एक आध ठे ठी तहूँ सुना भाई, जस गीत बने सही गा, ओमन के दिल खुश हो जातिस हे। गा तो। मैं कहूँ बाबू, मोला तो आय नहीं गा, मांदर बस बजाय जानथंव, अब कहाथा त अलवा जलवा गा देथंव भाई, देख अच्छा लगही धन नहीं ते तुमन ला। हाव, हाव, गा ना गा काका, कइसे अच्छा नहीं लगही? बोल दुर्गे मैया की जय। ए, आगे हे गांव भर गा, जस गीत सुने बर चोरी होवत आधा रात के, आधा रात के गा भैया मोर चोरी होवत हे आधा रात के। गाद गाद छिकिनिकी, गाद गाद छिकिनिकी, गाद गाद छिकिनिकी। धातिंग तिन नांग नांग, धातिंग तिन नांग नांग। त संगवारी हो, आप मन तो सुने हव जस गीत, अउ लास्ट म हमर भैरा काका गाइस हवय जस गीत, तेन म कुछ सीख दिस हवय। त आप मन जस गीत सुने बर जाहू सब, त कम से कम घर म एक आदमी ला रखवारी बर छोड़ना जरूरी हवय। घर ला काबर सुन्ना नी करना हे, अउ माता के जगह ला भी सुन्ना नी करना हे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे तेला कमेंट में जरूर बताहू। अउ जे मन हमर चैनल ला सब्सक्राइब नी करे हो, ते मन चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, ताकि आप मन ला अच्छा अच्छा वीडियो अइसने देखे बर मिलते रहय। त मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अउ हैप्पी नवरात्रि संगवारी हो।